नेवाः धर्मादित्य धर्माचार्यया 115पा गुलिया लसताय् भाषासेवी व समाजसेवीया ल्याखं हनाबीगुलिं लसतां भय् बियाः ग्वसाः खलःलिसे छिकपिं सकसित सुभाय् देछानाच्वना। धर्मादित्य धर्माचार्य यःपिं झी अग्रजपिनिगु प्रेरणा व वसपोलपिन्सं झीगु समाजय् पिनातःगु जूसां हे झी थज्याःगु मनू थःगु मातृभाषा म्वानाच्वंगु, समाजसेवी, कृतिक्रिया, भाषासेवी, समाजसेवी, धर्मसेवा न्ह्यचिली खः। वसपोलपिनिगु पालनं हे छुं सय्केगु, सीकेगु व छुं याये फु धइगु भावना झीके ब्वलंगु खः। व हे ल्याखं समाजय् स्थापित जुयाः म्वाये फुगु खः। थुकिया निंतिं झी अग्रजपिं ल्याखं प्यंगः थांया शिष्टानन्द बज्राचार्य, सिद्धिदास महाजन, योगवीर कंसाकार, जगतसुन्दर मल्ल, अले धर्मादित्य धर्माचार्य व शुद्धधर धिरेजुपिन्त लुमंकाः श्रद्धा क्वछुनाच्वना। हनेबहःपिं सकलें, झीगु समाज निरन्तर अग्रगति यानाच्वंगु कथं न्ह्याकेगु इलय् अनेकं थथ्याःगु क्वथ्याःगु ई वयाच्वनी। थौंकन्हय्या ई धइगु झी म्वानाच्वनागु नेवाः समाजया निंतिं कपालं हाथ्याः वयाः झी क्वथ्यानाच्वंगु ई खः। धइथें हे झीत ताः न्हूगु पुस्ताय् झीगु भाय् म्वायेगु खला मखुला, नेपाल भाषा मन्त धाःसा झीगु अस्तित्व छु जुइ धइगु चिन्तां झी सकसितं त्वपुनाच्वंगु दु। हानं नेवाःतय्गु थाय् धकाः म्हसीका बियाच्वंगु स्वनिगःया म्हसीका हे नं हिला वनाच्वंगु दु। झीगु सांस्कृतिक सम्पदा व बसोबासया स्थिति तकं अपालं अतिक्रमण जुयाच्वंगु दु। नेपाल भाषाया खँ ल्हायेगु खःसा झी पूर्वज महाकवि सिद्धिदास महाजनं भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः अभिव्यक्ति प्वंकादीगु खँ यथार्थ खः। तर दुःखया खँ धायेमाः, थौं छेँखापतिं नेवाः भाय् खँ ल्हाइपिं मस्त म्हो जुजुं वनाच्वंगु दु। थ्व तसकं हे चिन्ताया विषय खः। झीसं न्ह्यागु कथं विकास याःसां महाकवि सिद्धिदास महाजनं धयादी थें भाषा म्वाःसा जक हे जाति म्वाइ खः। नेपाःया शिक्षा नीति थौं बहुदलीय व्यवस्था वःसां गणतन्त्र वःसां शिक्षा भाषा नीति अझ नं बांलाः मजू। धायेमाल धाःसा थौं 25 दँ न्ह्यः झी नेवाःत चाहिँ 14 लाख दु। तर व टाइमय् चाहिँ झीसं गुलि चाहिँ नेवाः भाय् ब्वनाः, आखः ब्वनाः चाहिँ गुलि चाहिँ झीसं एसएलसी बियाच्वनागु खः। व अनुसार हे थौं हे चाहिँ 25 दँ ई पुलां एसएलसी चाहिँ नेपाल भाषा कयाः चाहिँ बीमाःगु खः। तर आः चाहिँ जम्मा चाहिँ 10म्ह 15म्ह स्वये मदय्। अय् अवस्था झीथाय् लाः वये धुंकल। अय्‌नं झीसं चाहिँ बांलाक झी आन्दोलन झीगु चाहिँ ज्या चाहिँ न्ह्याकेगु। थ्व हे हुनिं नेवाः भाय् ल्हाइपिं मस्त म्हो जुजुं वंगु खः। झीगु भाषा म्वाकातयेगु खःसा नेपाःया शिक्षा नीति परिवर्तन जुइमाः। मांभाषां ब्वनेदइगु अधिकार सुनिश्चित जुइमाः। छिकपिन्सं स्यू हे जुइ, मांभाषां शिक्षा बीगु निंतिं जगतसुन्दर ब्वनेकुथि प्रतिष्ठा यानाः झीसं छुं भचा जूसां नेपाल भाषायात म्वाकातयेगु खः। तर थ्व पर्याप्त मखु, जिं स्वये जगतसुन्दर ब्वनेकुथि स्थापना कालंनिसें सक्रिय जुयाः ज्या सना वयाच्वनागु दु। जिगु विश्वास व जिगु निरन्तरता नेपाल भाषा ख्यलय् महाकवि सिद्धिदास महाजन, धर्मादित्य थें भाषा म्वाःसा जाति म्वाइ धइगु बिचाःयात साकार यायेत खः। सकलें हनेबहःपिन्त नं जिगु इनाप व भाषा म्वाकेगु निंतिं गनं छु छु याये फु, उकथंया ज्याझ्वः यानाः न्ह्यज्यायेत इनाप यानाच्वना। मेथाय् खः, ऐन कानून नीति दय्केगु, शासन प्रशासन न्ह्याकेगु थासय् नेवाः प्रतिनिधित्व जुइ मफयाः पिदनाच्वंगु समस्या खः। थ्व सत्ताया निंतिं नेवाः उपन्यासया माग यासें झीसं गुगु आन्दोलन यानाः उकी नं धक्का नवाःगु स्थिति लानाच्वंगु दु। देशय् संघीय लोकतन्त्र, गणतन्त्र, संविधान वल नं उकी झीसं झीगु थाय् सुनिश्चित यायेगु मफु, उगु मदु। देशय् ज्वलंगु न्हूगु राजनीतिक धारणा झीपिं मेपिं ज्वलिंज्वः जुयाः न्ह्याये फुगु मखुनि। अथे जुयाः झी पुर्खा त्वःताथकूगु झीगु पुलांगु गौरव तकं मदयाः वनीगु अवस्था ज्वनाच्वंगु दु। थथे जुयाः नेवाःतय्सं देशय् दुने राजनीतिक हैसियत प्राप्तिया निंतिं थःगु पहिचानयात स्थापित यायेगु निंतिं संघर्ष मनस्थिति ज्वनाः न्ह्यायेमाःगु खने दु। उकिया निंतिं सःस्यूपिं, न्ह्यलुवापिं जक मखु, भाषा, साहित्य, संस्कृति ख्यःया जक मखु, उद्योग व्यवसाय, किसान, पत्रकार, चिरंग तःधंगु व्यवसाय यानाच्वंपिं लिसे छेँय् छेँय् च्वनाच्वंपिं सकल नेवाःत जागृत जुयाः न्ह्यायेमाःगु खने दु। थुकथंया ज्याझ्वलं नं झीत न्ह्याः वनेगु हःपाः बीगु निश्चित खः। नेता ख्यःया गतिविधि अपालं अपाः जुयाच्वने फयेमाः। तर मूलभूत सवाल धइगु झीसं मूलधारया राजनीति हे खःत दुथ्याकाः थःगु अस्तित्व ब्वये फयेमाः। नेवाःतय्गु झीगु जुइगु खँय् न्ह्यचिलेगु व झीत सुकीगु मुनेगु खँय् छप्पँ जुयाः संघर्ष याये फयेमाः। अन्ततः झीगु भाषा संस्कृति उत्थानया लिसेलिसें राजनीतिक जागरण खनेगु ज्या न्ह्यचिलेमाःगु झीगु थौंया मूल दायित्व खः। लिसें आर्थिक रूपं देय्‌या विकास उन्नत यायेगु व नेवाःतय्गु दुने नं आर्थिक समृद्धितायात निंतिं थुगु बिचाः ज्वनाः न्ह्यचिलेमाःगु थौंया आवश्यकता जुइ धुंकूगु दु। सकसियां थुगु खँय् नं दुनुगलंनिसें वाः चाय्‌काः झीगु देय्, झीगु भाषा, झीगु संस्कृतियात मतिना यानाः न्ह्याये फयेमाः धकाः दुनुगलंनिसें थौं छिकपिन्सं हनादीगु इलय् नम्रताया नाप यानाच्वना।